जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो, हमन आ गए हन दंतेश्वरी मंदिर। अउ हमर कार अभी पार्किंग में खड़े करके आए हन। त सब झन मन ओती हवे भाई मन ह, अउ अभी नरियर वगैरह लेबो, अउ माता के दर्शन करे बर सीधा दंतेश्वरी मंदिर जाबो। त संगवारी हो, दंतेश्वरी माता मंदिर जाए से पहिली हमन ल लेना रहिस हेबे नारियल, काबर कि माता रानी करा जाबे अउ नारियल के चढ़ावा नइ चढ़ाबे त फिर त मंदिर जाए के हमर कोई फायदा नइ रहय। त संगवारी हो, हमन ह लइका ल टाटा केहेन अउ निकल पड़ेन अपन मंदिर जाए के रास्ता में। अउ दीपक बहुत ज्यादा खुश रहिस हेबे, हमर पलटन ह आगे बढ़ पलटन के मन ह। भैया मंदिर हे दंतेश्वरी दंतेवाड़ा के। अगर तुमन अगर बस्तर घूमे ला आत हो त इहाँ घूम के जरूर जाहू, काबर कि बहुत बढ़िया जगह हे। अउ चलो देखाथन हमन ह दंतेश्वरी मंदिर मन। लाइफ में फर्स्ट बार आए हूँ मैं। जिंदगी में पहली बार। त मिलथन थोड़ा देर के बाद। संगवारी हो, मंदिर के बाहर के व्यू एक नंबर रहिस यार, इतना बेहतरीन रहिस हेबे। अउ बजरंग बली भी बहुत बड़े बजरंग बली रहिस हेबे, शायद इतना बड़े कहीं नहीं है टीला के बाद। अउ सबके सब बहुत खुश रहिस हेबे। अउ मार्केट भी एक नंबर। मंदिर के प्रवेश द्वार हरे, बहुत पुराना द्वार हे लगत हे देख के। सारे के सारे जाने के तैयारी। त भाई मन ह तड़फड़ अपन चप्पल ल निकालथे अउ जाए के तैयारी करथे। ये हरे मंदिर के कुछ जानकारी। अउ अंदर जाके देखेन यार, कितना खूबसूरत जगह रहिस हे, बहुत बढ़िया रहिस हेबे, बाग बगीचा टाइप के बहुत बढ़िया सुंदर जगह रहिस हेबे। अउ जैसे जैसे हमन आगे बढ़त रहेन, वैसे वैसे अलग ही नजारा बनत रहिस हेबे। अउ जब सामने से मैं देखेंव दंतेश्वरी मंदिर, वाह यार, कितना बेहतरीन नजारा रहिस हेबे, बहुत सुंदर दिखत रहिस हेबे, जैसे कि हमन वीडियो में देखथन। अउ अंदर में कुछ सेकंड बर सिर्फ रील्स टाइप के वीडियो बनाए दिस हेबे, बाकी तो अलाउ नहीं रहा है वीडियो बनाना, लेकिन हमन बना देन चुपके से। अउ ये माता रानी रहिस हेबे, बहुत सारा जगह रहिस हेबे। आप मन ला वीडियो में मैं दिखा सकता हूँ, बहुत बहुत बेहतरीन बेहतरीन तरासे गे रहिस हेबे मूर्ति मन ला, अउ एकदम बढ़िया दिखत रहिस हे भगवान मन के मूर्ति ह। मैं तो पहली बार देखे हूँ इसने, मोला बहुत बढ़िया लगिस हेबे। अगर आप मन दंतेश्वरी माता चल दे हो त ये विजय स्तंभ, ये माने जाथे कि विजय स्तंभ ला पकड़े से जो भी भक्ति भावना से जाए रबे, वो सफल हो जाए रथे। त संगवारी हो, हमन कोशिश करेन, अउ मोनू भाई पहली से चले गे रहिस हेबे, त मोनू भाई भी छोड़ देलिस, लेकिन दीपक से नहीं छुआइस हे। ओकर बाद फाइनली मैं ट्राई करथों एक बार। ये मजा आएगा ना भिड़ू। मैं पहली बार में मोर दोनों हाथ टच हो गए। ओकर बाद एक झन भाई बोलथे कि ते एड़ी उठाए रहेस भाई, त तोला सेकंड बार भी करे लगही के। त मैं भाई, तोर भाई तो फौजी के दीवाना है, खड़े खड़े दोनों हाथ छुआ गे। भाई मोर बाद फिर से दीपक ला कोशिश करवाए, ओकर बावजूद भी दीपक हा वहाँ से हार मान गे अउ नहीं कर पाइस वो। सबके सब एमन हा अभी नरियर लेवत हे। ये मोनू भाई हमर। संगवारी हो, यहाँ छोटे छोटे मस्त सुंदर सुंदर दुकान रहिस हे, मोला तो बहुत बढ़िया लगिस देखे में, वाइब भी अच्छा आवत रहिस हे। अउ महाबली हनुमान जो शक्ति के प्रतीक कहलाथे, ओला देख के दिल खुश हो गए भाई मोर तो, बहुत मजा आ गया देख के। अउ प्रवेश द्वार में हमन तो जाए के चले गए। मामा जी अपना। तो संगवारी, ये हमर मामा जी हरे, जेकर साथ हमन हा दंतेवाड़ा बस्तर घूमे के मौका मिलिस हवे। अउ ये बतात रहिस हे कि भी हमन नारियल वगैरह ले ले रहे ना, अब जल्दी चलो यार, टाइम होवत हवे, इसे कहिके बोलत रहिस, काबर कि यहाँ से घूमे के बाद हमन ला अउ बहुत जगह भी जाना रहिस हवे। त चलो संगवारी हो, मिलथन थोड़ा देर के बाद। संगवारी हो, अंदर के व्यू तो आप मन देखे हो, एक नंबर हेबे, पूरा सब भगवान हेबे। अउ यहाँ भाई मन सब रील्स वगैरह बनात रथे, एकरा एक नंबर माहौल हेबे यहाँ दंतेश्वरी माता मंदिर में। अउ सब के सब यहाँ रील्स बनात रथे भाई, मजा आ गया आज तो।